ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਸ਼੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਅਸੀਂ ਆਮ ਜੀਵਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਚਰਦਿਆਂ ਆਏ ਦਿਨ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀਆਂ ਵੇਖਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਪਰ ਅੱਜ ਬੜਾ ਹੀ ਭਾਗਾਂ ਅਤੇ ਪਵਿੱਤਰ ਦਿਹਾੜਾ ਵਾ। ਪਵਿੱਤਰ ਦਿਹਾੜਾ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਅੱਜ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਦੀ ਪਵਿੱਤਰ ਨਗਰੀ ਤੋਂ ਪਹਿਲੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੀ ਬਰਾਤ ਰਵਾਨਾ ਹੋਈ ਆ। ਹਰ ਸਾਲ ਇੱਕ ਵਿਸ਼ਾਲ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਬਰਾਤ ਇੱਥੋਂ ਬਟਾਲਾ ਜਾਂਦੀ ਹੈ ਮਾਤਾ ਸੁਲੱਖਣੀ ਜੀ ਨੂੰ ਵਿਆਹੁਣ ਵਾਸਤੇ। ਆਓ ਤੁਹਾਨੂੰ ਲੈ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਲੋਧੀ ਅਤੇ ਵਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਇਸ ਅਲੌਕਿਕ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਦੇ ਦ੍ਰਿਸ਼, ਜਿਹੜੀ ਕਿ ਇੱਕ ਬਰਾਤ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰਦੁਆਰਾ ਬੇਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਆਰੰਭ ਹੋ ਕੇ ਬਟਾਲਾ ਜਾਵੇਗੀ। ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਵੱਲੋਂ ਥਾਂ ਥਾਂ 'ਤੇ ਸਟਾਲ ਲਾ ਕੇ ਸੰਗਤਾਂ ਦੀਆਂ ਚਾਹ ਪਾਣੀ ਅਤੇ ਪਕੌੜਿਆਂ ਨਾਲ ਸੇਵਾਵਾਂ ਕੀਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਇਸ ਮੌਕੇ 'ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਸਿੱਖ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਕਈ ਸਿਆਸੀ ਅਤੇ ਗੈਰ ਸਿਆਸੀ ਆਗੂਆਂ ਵੱਲੋਂ ਥਾਂ ਥਾਂ 'ਤੇ ਪਿੰਡ ਪਿੰਡ 'ਤੇ ਰੋਕ ਰੋਕ ਕੇ ਇਸ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਿੱਘਾ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਜੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਲੋਧੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਬਟਾਲਾ ਕੋਈ 65 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦਾ ਸਫ਼ਰ ਬਣਦਾ ਵਾ, ਜਿਸ ਨੂੰ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਕਾਰਾਂ, ਜੀਪਾਂ ਅਤੇ ਟਰਾਲੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਪੂਰਾ ਕਰਕੇ ਇਸ ਬਰਾਤ ਨੇ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਬਟਾਲੇ ਪਹੁੰਚਣਾ ਵਾ। ਆਓ ਤੁਹਾਨੂੰ ਲੈ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਦੀ ਪਵਿੱਤਰ ਧਰਤੀ 'ਤੇ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ ਇਸ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਰੂਪੀ ਬਰਾਤ ਦੇ ਦ੍ਰਿਸ਼। ਲੋਕਾਈ ਨੂੰ ਤਾਰਨ ਵਾਲੇ ਧੰਨ ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਅੱਜ ਵਿਆਹ ਪੁਰਬ ਹੈ। ਇੱਥੋਂ ਹਰ ਸਾਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਸੰਗਤਾਂ ਬੜਾ ਹੀ ਸ਼ਰਧਾ ਦੇ ਨਾਲ, ਬੜੀ ਸੇਵਾ ਭਾਵਨਾ ਦੇ ਨਾਲ, ਬੜੇ ਪਿਆਰ ਨਾਲ ਇੱਥੋਂ ਚੱਲ ਕੇ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਲੋਧੀ ਤੋਂ ਬਟਾਲੇ ਪਹੁੰਚਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ, ਔਰ ਹਰ ਸਾਲ ਬਹੁਤ ਹੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਮੈਂ ਇਸ ਪਵਿੱਤਰ ਮੌਕੇ 'ਤੇ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ ਅਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਦਾ, ਧੰਨ ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਦਾ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਰੱਖੇ, ਪਰਿਵਾਰਾਂ 'ਚ ਖੁਸ਼ੀਆਂ ਖੇੜੇ ਹੋਣ। ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਇਹ ਨਿਰਮਲ ਪੰਥ ਜਿੱਥੇ ਚਲਾਇਆ, ਉੱਥੇ ਇਸੇ ਧਰਤੀ ਤੋਂ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਦੋ ਪਵਿੱਤਰ ਰਵਾਇਤਾਂ ਵੀ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀਆਂ। ਪਹਿਲਾਂ ਸਤਿਗੁਰੂ ਨੂੰ ਸਿੱਖ ਨੂੰ ਗੁਰਸ਼ਬਦ ਦੇ ਨਾਲ ਜੋੜਿਆ ਤਾਂ ਕਿ ਗੁਰੂ ਕਾ ਸਿੱਖ ਗੁਰਸ਼ਬਦ ਤੋਂ ਸੋਝੀ ਲੈ ਕੇ ਇਸ ਦੁਨਿਆਵੀ ਪਦਾਰਥਾਂ ਤੋਂ ਦੂਰ ਰਹੇ। ਦੂਸਰਾ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਕਿਰਤਾਂ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਪਾਈਆਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਮੁੱਢਲੀ ਕਿਰਤ ਸੀ ਧਰਮ ਦੀ ਕਿਰਤ ਕਰਨੀ। ਫਿਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸੀ ਵੰਡ ਕੇ ਛਕਣਾ ਅਤੇ ਨਾਮ ਜਪਣਾ। ਉਸ ਵੇਲੇ ਦੇ ਬਹੁਤ ਹੱਟੀ ਤੱਪੀ ਜਿਹੜੇ ਛੱਡ ਕੇ ਗ੍ਰਹਿਸਤ ਨੂੰ ਜੰਗਲਾਂ 'ਚ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਸੀ, ਧੂਣੇ ਤਪਾਉਂਦੇ ਸੀ, ਸਰੀਰਾਂ ਨੂੰ ਕਸ਼ਟ ਦਿੰਦੇ ਸੀ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਗ੍ਰਹਿਸਤ ਦਾ ਆਸ਼ਰਮ ਆਪ ਧਾਰਨ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸੋਝੀ ਵੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਗੁਰੂ ਕਾ ਸਿੱਖ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਗ੍ਰਹਿਸਤੀ ਦਾ ਮਾਰਗ ਧਾਰਨ ਕਰਕੇ ਗੁਰਸ਼ਬਦ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜ ਕੇ ਇਸ ਭਵ ਸਾਗਰ ਨੂੰ ਪਾਰ ਕਰ ਸਕਦਾ। ਸੋ ਮੈਂ ਅੱਜ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੇ ਇਸ ਵਿਆਹ ਗੁਰਪੁਰਬ ਦੀ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ, ਕਾਮਨਾ ਵੀ ਕਰਦਾ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮਾਨਸਿਕਤਾ ਮਰ ਚੁੱਕੀਆਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂਲ ਮੰਤਰ ਦਾ ਪਵਿੱਤਰ ਜਾਪ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਾਨਸਿਕਤਾ ਤਕੜੀ ਕੀਤੀ ਤੇ ਅੱਜ ਇਹ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਬਟਾਲਾ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਜਾ ਕੇ ਸਮਾਪਤ ਹੋਊਗਾ। ਸੋ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਿਰਪਾ ਕਰਨ, ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ, ਜਿੱਥੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਵਧਾਈ ਵੀ ਦਿੰਦਾ ਉੱਥੇ ਕਾਮਨਾ ਵੀ ਕਰਦਾ। ਗੁਰੂ ਕਾ ਸਿੱਖ ਪਵਿੱਤਰ ਗੁਰਬਾਣੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੇ, ਗੁਰੂ ਸਿਧਾਂਤ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੇ, ਆ ਅਜੋਕੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸੰਸਥਾਵਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਮਾਰਨ ਦਾ, ਪਛਾਣ ਸੁੱਟਣ ਦਾ ਬੜਾ ਵੱਡਾ ਜਿਹੜਾ ਯਤਨ ਜਾਰੀ ਆ। ਪਰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਜਿਸਲੇ ਇਹ ਪਵਿੱਤਰ ਸਿਧਾਂਤ
एक ओंकार का इतों सिखा बख्शिश किया लुकाई बख्शिश किया लोगों ने धर्म दंडिया पाने वाले ने बड़ा विरोध किया पर सतगुरु जी ने पवित्र गुरबाणी गुर शब्द का छिट्टा दे के मानसिक रूहां जिहड़ियां मर चुकियां सी उन्हां नूं मुड़ उजागर किया एक झंडे के थले सतगुरु जी ने एक ओंकार के पवित्र सिद्धांत थले समुची लकाई नूं जिहड़ा सिद्धांत बख्शिश किया अज भी सानूं उहनां पिरतां दे उत्ते क्योंकि वख वख समाज दे विच वंडे होए आ एक सुरता दे नाल गुरु नानक देव पातशाह जी दे पवित्र सिद्धांत गुरबाणी नूं समर्पित होकर अपनी जिंदगी नूं जीवे फिर दोबारा दिल दीआं डगाईआं तों बहुत बहुत बधाई मेरे नाल मेरे सत्कारयोग मैंबर गोरा जी जिहड़े गुरदासपुरों आए आ सरदार सरबण सिंह कुलार सरदार जरनैल सिंह जी साडे मैंबर SGPC मेरी भैन बीबी गुरप्रीत रूही कल्याण साहब साडे जलंधर तों मैंबर आ DC साहब SPM साहब और सरदार सवरन सिंह जी बहुत सारे होर जुझारू वीर जिहड़े इस नगर कीर्तन च अपना योगदान पाउंदे ओह वी सारे पहुंचे आ सारयां दा बहुत बहुत धन्यवाद मैनेजर साहब ते उधरों साडे सत्कारयोग एडमिनिस्ट्रेशन दे होर करिंदे वी सारे पहुंचे आ इक्को ही बेनती करदा सतगुरु जी सब सिखण को हुक्म है गुरु मान्यो ग्रंथ गुरु ग्रंथ नूं गुरु करके तां जानना ही आ गुर की बाणी तो अपनी सेध लैके जिंदगी नूं भी जीउणा इहो सतगुरु जी दा सिद्धांत है वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतह धन धन श्री गुरु नानक देव जी और धन धन माता सुलखणी जी का विआह पुरब है जिहड़ा ये 22 सितंबर कल 22 सितंबर नूं जिहड़ा बड़े वड्डे पद्धर ते बटाले की धरती से जिहड़ा गुरु नानक नाम लेवा संगतां जिहड़ियां मना रहियां ने उन्हां विआह पुरब नूं समर्पित नगर कीर्तन अज नगर कीर्तन है जिहड़ा गुरद्वारा श्री बेर साहिब सुल्तानपुर लोधी तो आरंभ हो के जिहड़ा ये नगर कीर्तन शाम नूं जिहड़ा है ये गुरद्वारा सत करतारिया बटाले की धरती से जाके जिहड़ा ये समाप्त होवेगा इस करके जिहड़ा है भी ये नगर कीर्तन के अज धन धन श्री गुरु ग्रंथ साहिब जी छत्र छाया के पांच पैरों की गवाही के जिहड़ा नगर कीर्तन है आरंभ किया गया और साडे मानयोग जथेदार हरजिंदर सिंह धामी प्रधान साहब श्रोमणी गुरद्वारा प्रबंधक कमेटी जिहड़ा है भी ये नगर कीर्तन आप खुद जिहड़ा है ये आरंभ करा के गए और गुरु नानक नाम लेवा संगत जिहड़ियां बड़े वड्डे पद्धर से जिहड़ा ये नगर ये गुरपुरब ये मना रहियां ने इत्थे जिहड़ा नगर कीर्तन है ये अज सवेरे हुण जिवें देखो नगर कीर्तन सुबह 6 बजे ही आरंभ कर लिया तो संगत जिहड़ियां ने बड़े वड्डे पद्धर से विशाल रूप से जिहड़ियां ने वो संगत नाल नगर कीर्तन के नाल चल रही शामिल ने कुछ संगत पैदल चल रही कुछ गड्डिया से चल रही इस करके ये नगर कीर्तन है जिहड़ा बटाले की धरती जाके शाम को समाप्त होगा और गुरु नानक नाम लेवा संगतान धन धन श्री गुरु नानक देव जी के विआह पुरब माता सुलखणी जी के विआह पुरब दियाँ गुरु नानक नाम लेवा संगतान लख लख बधाइया वाहिगुरू जी का खालसा वाहिगुरू जी गुरु नानक देव जी के विआह पुरब दियाँ सारिया ही संगतान बहुत बहुत मुबारक इस बार गुरु नानक देव जी के विआह पुरब के संबंध में जो नगर कीर्तन सुल्तानपुर साहब तो श्री बटाला साहब जाता आरंभ जाता है वो अज बहुत ही समय सिर पहला नालों काफ़ी एडवांस और समय सिर आरंभ हो चुका है और संगतों के बहुत भारी उत्साह पाया जा रहा है और थां थां संगत गुरु महाराज जी के स्वागत के लिए संगत के स्वागत के लिए सेवा कर रही हैं गुरु नानक देव जी के विआह पुरब दी एक बार फिर संगतान बहुत बहुत मुबारक वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतह अज सुल्तानपुर लोधी साहब तो बटाला लई गुरु नानक देव जी का जिहड़ा 536वां विआह पुरख मनाया जा रहा हर साल दे हर साल इतों सुल्तानपुर लोधी तो बटाले लई नगर कीर्तन की शुरुआत होंगी है तो समाप्ति जाके बटाले होंगी आ मैं पंजाब च वसदे ते पंजाब तो बाहर सारे देश विदेशों च वसदे सारे पंजाबियों नूं अज इस मौके की बधाई दिना ते गुरु साहब अगे अरदास करदा कि ये जिहड़ा असीं दिहाड़ा मनाउने आ आने वाले समय च संगतां होर वध चढ़ के इस दिहाड़े नूं मनाया जावे अज धन धन श्री गुरु नानक देव जी महाराज सच्चे पातशाह ते जगत माता सुलखणी जी दे विआह पुरब दी जाच विशाल नगर कीर्तन गुरद्वारा श्री बेर साहब तों आरंभ होया बहुत ही उत्साह नाल संगतां ने भाग लिया बड़ी कृपा
संगत उत्साह इन्ना भी गुरबाणी पढ़ते जाप करते सारी संगत हजार की गिनती दे शामिल हुई है। सो मैं बधाई दिना इस मौके पर समूह संगतान ब्याह पुरब लख लख बधाई जी। अज धन धन साहब श्री गुरु नानक देव जी महाराज के ब्याह पुरब में संबंध है जोड़ा वो विशाल रूपी बरात रूपी नगर कीर्तन गुरद्वारा बेर साहब सुल्तानपुर लोधी तो आरंभ हो के गुरद्वारा सत करतारी साहब बटाला जी धरती पर पहुँच रहा है और तुम देख सकते हो कि संगत जी है हजार की तादाद नगर कीर्तन के शामिल हुई हैं और गुरु घर दुशियां प्राप्त कर रही हैं। पिछली सारी बार नालों इस बार जो उत्साह संगत देखने मिल रहा है और संगत जी हुम हुमा के पहुँच रही है और इस बार जो टाइम जो एडवांस है। सो संगतानू बेनती है कि आपको अपने टाइम से एडवांस होकर जेड पहुंचने की कृपालता करवाए। वाहेगुरू जी का खालसा, वाहेगुरू जी का खालसा, वाहेगुरू जी की फतेह। समूह गुरु नानक नाम लेवा संगतानू गुरु नानक साहब जी के विआह पुरब दियां लख लख वधाइयां। संगतां च इस बार पिछले साल नालों बहुत ही भारी उत्साह है, इस करके ऐतकी जो नगर कीर्तन है वह भी एडवांस टाइम ना चलिया है। भारी संगतां च उत्साह है, भारी संगतां जिहड़ियां दर्शन दीदारे दे रही हैं, थां थां ते लंगर लाए गए हैं। इस स्थान पर खालसा मार्बल से सरदार गुरबचन सिंह जी, सरदार परपिंदर सिंह जी वालों गुरु महाराज जी नूं जी आया कहने वास्ते सत्कार वास्ते ते संगतां दे सत्कार वास्ते चाह पकौड़ियां दे लंगर लगाए हैं। गुरु महाराज चढ़दी कृपा करन समूह संगतां नूं फिर दोबारा गुरु नानक साहब जी के प्रकाश गुरपुरब दियां गुरु नानक साहब जी के विआह गुरपुरब दियां लख लख वधाइयां जी। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।